होरमारिन जोहार अरा ओलग्गी। इन्ना नाम एरोत कुँड़ुख़ नू बई तुर्रा। बई तुर्रा गही माने मनी मुहावरा। मनी मुहावरा एका बेसे कुँड़ुख़ नू मनी अरा अदिगही अर्थ एन्दरा एन्दरा मनी अदिन एरोत। इसन वाक्य हूँ कमचका रई, लेकिन जे एग्जाम नू मेनो अइय्या बई तुर्रा चिचका रओ, यानी कि मुहावरा चिचका रओ, अदिगही अर्थ तेंगना रई। तो गुचा ओरे नन्दत बई तुर्रा, यानी कि मुहावरा। फर्स्ट नू रई अड़खा बअना। अड़खा बअना गही माने मनी मंडी ओन्ना। मंडी ओन्ना, यानी कि इदिगही अर्थ वाक्य कमआ होले एन्दरा बनो, नीन अड़खा बाचकय, यानी कि नीन मंडी ओन्ना लगदय। नेक्स्ट रई अड्डे एरना। अड्डे एरना गही माने मनी खीस मन्ना। बाकी नीन एंगन एन्देरगे अड्डे एरा लगदय, यानी कि नीन एंगन एन्देरगे खीसारा लगदय। अन्नेम रई नेक्स्ट अल्ला लेखा पच्चना, यानी कि पच्चना गूटी लूर मल मन्ना, मल बरना। पच्चना गूटी लूर मल बरई अबड़ारिन एन्दरा बअनर, पच्चना गूटी लूर मल बरई अबड़ारिन अल्ला लेखा पच्चना। अन्नेम नेक्स्ट रई अंगली एदना। अंगली एदना गही माने मनी धीरा बअना, यानी कि अंगुली दिखाना का धिराना। अन्ने बेसेम अंगली एदना गही एन्दरा मनी धीरा बअना। इदिगही वाक्य एन्दरा कमचका रई, कला जे नन्ना रई से ननके, एंगन अंगली अमा एदआ। अन्नेम नेक्स्ट रई आलारिन बीनना। आलारिन बीनना मतलब ढिबा नास नन्तअना। अक्कुन घुला नू कोर्ट कचहरी चाहे एन्दरा बअनर, थाना पुलिस चक्कर नू आलर ढिबा अकय नास नन्नर। असन चिअना रई, इसन चिअना रई, एन्ने ती ढिबा अकय नास मनी अदिन एन्दर बअनर आलारिन बीनना। कि ढिबा नास नन्तअना। नेक्स्ट रई आलारिन नलतअना। आलारिन नलतअना गही माने मनी कचकच नन्ना। ओन्टा ओन्टा आलर रअनर, आलारिन अकय कचकच नन्नर, यानी कि परेशान नन्तेर अख़नर। तो अदिन एन्दर बअनर आलारिन नलतअना। बअनर मला, एन निंगन नलतअर की उइयोन चिओन। तो आदिम मनी, यानी कि एन निंगन कचकच ननर अम्बोन। यानी कि आलारिन नलतअना गही माने मनी कचकच नन्ना। अन्नेम रई आलारिन अलखना। आलारिन अलखना गही माने मनी नन्नर गही दुखेन एरर खुसमारना। नेक्स्ट रई अकिल एबसरना, यानी कि घोखआ बुझरआ पोलना, घोखआ चाहे बुझरआ पोलना, इदिन एन्दर बअनर अकिल एबसरना। नेक्स्ट रई, मेनम सेंटेंस मल कमआ लगदन, लेकिन सेंटेंस एरके देखला नीम। देखिए, अर्थ बग्गे मनी एग्जाम नू, औंगे अर्थ खाली तेंगा लगदन एन। अकिल बरना। अकिल बरना गही माने मनी लूर बुद्धि मन्ना। अल्ला उज्जना, यानी कि अज्जु इज्जु ओना मोख़ा गे, ओना मोख़ा की उज्जना। ओन गुसन मल रअना, जो कुल्ला इसन, जो कुल्ला असन, एन्ने मनर की उज्जना, अबड़न एन्दर मनर अल्ला उज्जना। नेक्स्ट रई, अच्च मल चखना। अच्च मल चखना मतलब ससैत मल बरना। ससैत मल बरना। मतलब नीकिम एन्दरा बअनर, एवंदाम हूँ ढिबा कमारनर, यानी कि अबड़र एन्दरा, अबड़र सेटिस्फाई मल मन्नर, अदिन एन्दरा बअनर ससैत मल बरना। यानी कि और अबड़र सोचनर कि और एन्दर अती, और एन्दर अती, तो अदिन बाचका हेरकी रई अच्च मल चखना। नेक्स्ट रई ओक्का पोलना। ओक्का पोलना गही माने मनी बेड़ा मल ख़क्खरना। एन्दर मनी बेड़ा मल ख़क्खरना। एन्दरा रई, ओन्टा आर्ची तिम हुरमिन ख़ापना। ओन्टा आर्ची तिम हुरमिन ख़ापना गही माने मनी होरमारिन ओन्टम बुझुरना। आर्ची मतलब धनुष मनी मला, तीर धनुष। इदिन आर्ची बअनर, आर्ची। अत्रु तो इदिगही एन्दरा अर्थ मंजा केरा, ओन्टा आर्ची तिम हुरमिन ख़ापना गही होरमारिन ओन्टम बुझुरना। नेक्स्ट रई, ओन्टा कन्तो तिम मुंडरका। ओन्टा कन्तो तिम मुंडरका गही माने मनी ओन्टम घोख उइय्यू आलर। जैसे कहावत बअदत मला कि उते एके छुरी के मुड़ल हौ। इदी गही माने मनी ओन्टम घोख उइय्यू आलर। चेने, एकानम नामे धरा के बअदर आस आस फलनस अरा फलनस एके छुरी गही मुड़ल रअनर बअदत मला। आदिम हिकी ओन्टा घोख उइय्यू आलर। उजगो डहरे एकना। उजगो डहरे एकना मतलब दव नलख नन्ना। नेक्स्ट रई एड़पा खोटरना। एड़पा खोटरना गही माने मनी जुदा मन्ना। अन्नेम नेक्स्ट रई इरखा पीता भोंगना, यानी कि अक्कय कोड़हे एल्चर भोंगना। एल्चर की भोंगनर मुरुख धर एकदम, अबड़र एन्दर बअनर इरखा पीता भोंगना। नेक्स्ट रई कत्था खोटना, यानी कि हुरमी कत्थन तेंगना। एन्देरिम पत्त नू नेखा दिम कत्था खोटना, मतलब एन्दरा मनी हुरमी कत्थन तेंगना, तरकुटी ती तेंगना, अदिन एन्दरा मनी कत्था खोटना। ने कत्थन उइना, कत्थन उइना मतलब तिंका कत्थन पत्तारना, पत्तारनर मतलब एक जोक जोक कत्थन, निकिन कत्थन नन्नर अबड़र ही कत्थन पत्तारना, अदिन एन्दरा बअनर तिंका कत्थन पत्तारना, कत्था उइना। अन्नेम रई कत्थन पचबआ पोलना। कत्थन पचबआ पोलना गही माने मनी मेंजका कत्थन नन्नारिन तेंगना। यानी कि जोक जोक आलर एन्ने रआ ख़नर का कत्थन पचबआ पोलनर। नीन आस हेद्दे तिंगके, तो आस अबड़र हेद्दे तेंगो चिओस, अबड़र और आलर हेद्दे। यानी कि जोक जोक आलर एन्ने रआ ख़नर की कत्थन पचबआ पोलनर, अबड़र होरमर गुसन तेंगनर। नेक्स्ट नाम एरोत, वाक्य तो नीम कमओर देखला, मेन अर्थ अख़ओर होले वाक्य अपने कमओर चिओर। इसीलिए मेन अर्थ अख़ना ही चिहुट नना, मतलब कोशिश नना, वाक्य अपने कमओर चिओर। नेक्स्ट एन्दरा रई, कत्थन बीजना, यानी कि मल तेंगना कत्थन हुरमी गुसन तेंगना। यानी कत्थन बीजना मतलब एन्दरा मनी, एका कत्थन मल तेंगना रई अदिन हूँ नन्नर गुसन तेंगनर चिनर, अदिन बअनर कत्थन बीजना। कत्था कमना, मतलब अकय कछनखरना। ओन्टा ओन्टा आलर एन्ने रआ ख़नर कि अकय कत्था कम, मुरुख कत्था कमओर एकदम एन्देर लेखा, एकदम कछनखरओर से कछनखरते रओर। एन्नेम रई कत्था चिकनअना। कत्था चिकनअना मतलब तंग्है तरा गलतिन मल लटखा चिअना। यानी कि ओन्टा ओन्टा आलर एन्ने रअनर, अकय कत्था चिकनओर एकदम चिकना चिकना कछनखरओर का अबड़र तंग्है तरा एन्देरिम भी गलती रओ मला। अदिन तंग्है तरा मल लटखा चिओर, मतलब मल खतरा चिओर। अबड़र मना मल चिओर कि एंग्है तरा गलती मंजा से। अन्नेम रई कड़मन सकतअना, मतलब मानी सपड़ारना, तैयार मन्ना। स्कूल कॉलेज काला कड़मन सकतनर मला, अदिन बअनर कड़मा सकतअना, तैयार मन्ना। एन्देरिम भी नलख नना ले, तैयार मन्ना एन्दरा बअनर, सपड़ारना एन्दरा बअनर, कड़मन सकतअना। अन्नेम रई कपड़े उजगारना। कपड़े उजगारना गही माने मनी नसीब कोलरना, नसीब कोलरना। या तो फिर हुरमी नलख दव मन्ना। कपड़े उजगारना गही माने नसीब कोलरना चाहे हुरमी नलख दव मन्ना। अन्नेम रई कपड़े खोटरका, मतलब नसीब बेगड़ारका। नसीब बेगड़ारका चाहे नलख दव मल मन्ना। नेक्स्ट अन्नेम रई कड़मा एसरना। कड़मा एसरना गही माने मनी धन खुर्जी ती पयहा मन्ना। यानी कि नेखा हेद्दे धन खुर्जी मल रआ ख़ले धन, यानी कि रुपया पैसा बआ चाहे ओना मोख़ा ले थोड़ा जुक्की मनी, ओना मोख़ा ले जुक्की मनी अदिन एन्दरा बअनर कड़मा एसरना। बअनर मतलब बेंजा गुट्ठिन बअनर जैसे इवंदा बहियर बरचर, इवंदा बरतियर बरचर कि आस गही कड़मा एसरा केरा, यानी कि आस अबगे आलारिन पोल्लस ओन्तआ मोख़तआ। अन्नेम नेक्स्ट रई कत्थन चोदआ पोलना, यानी कि इन्द्रिइम कत्थन मला बआ पोलना। नेक्स्ट रई अन्नेम कूल नुंजना। कूल नुंजना गही माने मनी एकअम नलख ती नन्नर गे दुखे लगना। कुल नुंजना के माने एन्दरा मनी, एकअम नलख ती नन्नर गे दुखे लगना। यानी कुल नू चिच्च लगरना। यानी कि कोड़हे कीड़ा लगना। यानी कि अकम कीड़ा लगे दिम बअनर, कुल नू चिच्च लगरआ लगी। कुल ख़ैना। कुल ख़ैना गही माने मनी ओना मोख़ा गे मल ख़क्खरना। कुल नेख़य ख़ाई, जे ने मल ओन्नर मोख़नर दिम ता औंगे। चाहे बअनर मला, कला नीन मंडी मल ओना निंग्है कुल ख़ायो। तो आद एन्दरा मनी ओना मोख़ा गे मल ख़क्खरना। अन्नेम रई नेक्स्ट, कुक गड़रना। कुक गड़रना गही माने मनी लज्जे मोख़ना। यानी कि लजरआ ख़चना, लज्जे, कुक गड़रना गही लज्जे मोख़ना, यानी कि लजरआ ख़चना, इन्द्रिम मलदव नलख नने होले कुक गड़री मला अयो बबर गही। औंगेम अदिनुम बाचकर किरी कुक गड़रना। नेक्स्ट एरोत नाम और ओन्टा वीडियो ढेरे जो लंबा बना लगी, लेकिन चाँड़े चाँड़े तेंगना ही कोशिश नना लगदन एन। कुक्कु नुंजना। कुक्कु नुंजना गही माने मनी नलख नन्ना पोलना। नेकअनम इन्द्रिम नलख तेंगो होले अबड़र नलख मल नन्ना रओ होले कुक्कु नुंजा लगी। चाहे बोर नलख तेंगो चिओ होले बइयन बेगरा आयल रओ। तो नलख नन्ना पोलना, कुक्कु नुंजना। कुक्कन कप्परना, यानी कि कोहाँ दुखे बरना। नेखा एड़पा नू कोहाँ दुखे चल बरई अबड़न ना कुक्कन कप्पनर चिनर। यानी कि कुक कप्पना गे एन्दरा मनी, कप्परना गे एन्दरा मनी, कोहाँ दुखे बरना। अन्नेम रई केरका बरचकन ओथोरना। केरका बरचका ओथोरना गही माने मनी पच्चा कत्थन बअना। यानी कि इकला मा इकला ता कत्थन याद ननर कछनखरना, अदिन एन्दर बअनर केरका बरचकन ओथोरना। ते अपने अपने नू लड़े गुट्ठी मनी बग्गे नेख़य, भई भई नू लड़े मनी होले एकदम केरका बरचका हुरमी कत्थन एकदम तेंगोर। यानी कि ओथोरओर। गड़े मुर्दे उखाड़ना बअनर मला, अन्ने बेसेम। ख़न्न एख़ना। ख़न्न एख़ना गही माने मनी सथारना। ख़न्न एख़ना गही माने सथारना मनी, यानी आराम नन्ना। ख़न्न नू मल समना। ख़न्न नू मल समना गही माने मनी एरा सहआ पोलना। जोक जोक आलर, आलर गही नलखन एरर की एन्दरा ननर एरा सहआ पोलना, अदिनुम बअनर ख़न्न नू मल समना। नेक्स्ट अन्नेम रई, ख़न्न मल्ला तो ढोढरो हूँ मल्ला, यानी कि अटगर मल मन्ना। अटगर मल मन्ना। यानी कि एन्दरा एन्ने नलख नने चिए कि मल, बअनर मला कोगहर। अटगर निंगा मल रहचा, कि एन्ने नंजके चिचके, तदिनुम बअनर ख़न्न मल्ला तो ढोढरो हूँ मल्ला। ख़ेबदा धरना। ख़ेबदा धरना गही माने मनी किरिया मोख़ना, कसम खाना। अन्नेम रई ख़ेबदा टिड़ना, बरजाचका कत्थन मल मेन्ना। ख़ेबदा टिड़ना मतलब मनी कि एन्दराम हूँ बाचा, अबड़र मेना मा मेनोर। अदिनुम बअनर ख़ेबदा टिड़ना। अन्नेम नेक्स्ट रई ख़ेड्ड ख़ेक्खा बेद्दना। ख़ेड्ड ख़ेक्खा बेद्दना गही माने मनी लेले ख़द्दर ही एका ओंगना। यानी कि ख़द्दर जब सन्नी सन्नी रआ ख़नर जो एकाल सिखरनर अबड़ा ख़द्दर एकदम मुरुख अज्जु इजगो एकदम भोंगा हेलरनर। तदिन बअनर ख़ेड्ड ख़ेक्खा बेद्दना। तो ख़ेबदा चोंडना। ख़ेबदा चोंडना गही माने मनी मल मेन्ना, या तो इन्द्रिइम कत्थन मेन्ना मल तुखना। से एकसानुम हेद्दे हेद्दे रओ, पच्चो पचगिर, हनी बेंजा नू खास करके, डीजे आसे चिए, होले और ख़ेबदन चोंडता ख़चरी, इन्दा सन चिच्चर की ख़ेबदन चोंडता ख़चिया, एकदम मेना मल तुक्का लगी और। अन्ने बेसेम, और नेक्स्ट रई, ख़ेबदन ओड़ना। ख़ेबदन ओड़ना गही माने मनी थिथगर से मेन्ना। यानी कि दव ती मेन्ना एकदम। अच्छे तरह से सुनना, अदिन बआ ओंगदत हिंदी नू। ख़ेबदन ओड़ना गही माने मनी थिथगर से मेन्ना, यानी कि अच्छी तरह से सुनना। नेक्स्ट रई गल्ले पूखना, मतलब रूसी मन्ना। जोक जोक आलर एन्ने रअनर का एकदम गल्ले पूखतोर चिओर, रूसी मन्नर कालोर। एन्देरिम बाचका ती। अदिनुम बाचका रई गल्ले पूखना। तो वीडियो ढेर लम्बा मना काला लगी और मुहावरा तो और रई, तो और कमचका लग्गो, तो ई वीडियो नू इवंदम, फिर नाम सेकेंड पार्ट इदी ही ओन्द्रअर की बरओन एन, अइय्या एरोत का और एन्द्रा एन्द्रा मुहावरा मना ओंगी। तो इन्ना के लिए इवंदम, होरमारिन वीडियो एरा के धइन, अरा वीडियो एकासे लग्गी और तेंगा, ने चैनल नू पुनरा दरा सब्सक्राइब नना, अरा वीडियो लाइक नना चिआ और शेयर हूँ नना चिआ, जोक आलर जे बलनर चैनल नू अबड़ारिन शेयर नना चिआ, ताकि अबड़ार हूँ अख़ोर। तो इन्ना के लिए इवंदम, होरमारिन एक बार फिर ती जोहार, अरा धइन।